ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्यपाल ह आदिवासी समाज के आह्वान करे हे कि नवा तकनीक, शिक्षा अउ व्यवसाय अपना के समाज के मुख्य धारा ले जुड़य। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के नवा मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ह आज अपन पदभार संभाल लीन। अउ काली ईद मिलादुन्नबी हवय। कोरोना संक्रमण ल देखत प्रदेश के जम्मो जिला म प्रशासन डहार ले दिशा निर्देश जारी करे गे हे। रैली, सभा अउ प्रभात फेरी के आयोजन म रोक लगाए गे हे। अब समाचार विस्तार ले। राज्यपाल अनुसुईया उइके ह आदिवासी समाज के आह्वान करे हे कि नवा तकनीक, शिक्षा अउ व्यवसाय अपना के समाज के मुख्य धारा ले जुड़य। राज्यपाल ह आज महासमुंद जिला के अरंड गांव म सर्व आदिवासी समाज डहार ले राखे गे कार्यक्रम म शामिल होइन। सुश्री उइके ह कहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ओमन ल आदिवासी मन के विकास, अधिकार अउ संरक्षण बर छत्तीसगढ़ के राज्यपाल बना के भेजे हे। राज्यपाल ह माईलोगिन मन ले अपील करिन हे कि ओमन धरम के नांव म कोनो भी प्रकार के बहकावा म झन आवय अउ सामाजिक एकता ल बनाए राखय। कार्यक्रम म राज्यपाल ह स्वतंत्रता संग्राम सेनानी के परिवार अउ शासकीय पद म चयनित युवा प्रतिभा के सम्मान करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन हे कि बस्तर के विकास बर राशि के कमी नइ होन दे जाही। श्री बघेल ह आज बस्तर प्रवास के दूसरइया दिन बकावंड विकासखंड के गिरोला म पुजारी, सिरहा, गुनिया अउ आने-आने समाज प्रमुख मन ले भेंट करके गोठबात करिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के नवा मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ह आज अपन पदभार संभाल लीन। उंखर स्वागत म चीफ जस्टिस कोर्ट म एक ठिन कार्यक्रम राखे गे रिहिस हे। कार्यक्रम म उच्च न्यायालय के जम्मो न्यायाधीश अउ न्यायाधिकारी मौजूद रिहीन। कार्यक्रम म नवा नियुक्त मुख्य न्यायाधीश ह कहिन हे कि कोरोना समेत जम्मो विपरीत परिस्थिति म सबो झन ल मिलके काम करना होही, तभे उद्देश्य ल पूरा करे जा सकही। देशव्यापी कोरोना टीकाकरण अभियान म अब तक 97 करोड़ 79 लाख ले जादा कोविड रोधी टीका लगाए गे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह केहे हे कि काली 12 लाख 5 हजार ले जादा टीका लगाए गिस। भारतीय सेना के संग पूरा देश बछर 1971 के युद्ध म भारत के विजय के स्वर्णिम 50वां वर्षगांठ मनावत हे। ये मउका म निकाले जावत चार ठिन विजय मशाल म ले एक ठिन मशाल पाछू 12 अक्टूबर ले छत्तीसगढ़ पहुंचे हे। स्वर्णिम विजय मशाल यात्रा आज बिलासपुर पहुंचिस, जिहां भोजपुरी टोल प्लाजा के तीर स्वागत करे गिस। एखर बाद बिलासपुर के युद्ध स्मारक अमर जवान चौक म मशाल जुलूस ल सलामी दे गिस। ये मउका म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ सांसद अरुण साव समेत बड़का जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन मौजूद रिहीन। ये मउका म गणमान्य नागरिक अउ सैन्य संगठन के प्रमुख ह मशाल म पुष्प चक्र अर्पित करिन। उहें, कार्यक्रम म मौजूद लोगन मन संविधान के अक्षुण्णता के शपथ घलो लीन। ये दौरान विजय मशाल ल भारतीय सेना, आरपीएफ, सीआरपीएफ, पुलिस अउ एनसीसी डहार ले सलामी दे गिस। उहें, ये मशाल यात्रा के काली रईपुर पहुंचे म घलो स्वागत होइस। कार्यक्रम म शहीद मन ल श्रद्धांजलि दे गिस। ये विजय मशाल अब तक 1000 किलोमीटर तक के सफर तय कर डरे हे। आजादी के अमृत महोत्सव के तहत ए बेरा क्लीन इंडिया स्वच्छ भारत अभियान चलाए जावत हे। नेहरू युवा केंद्र संगठन पश्चिम क्षेत्र के क्षेत्रीय निदेशक डॉक्टर भुवनेश जैन ह बताइन हे कि ये अभियान के मुख्य उद्देश्य देश भर म जन भागीदारी ले जन आंदोलन करके प्लास्टिक के बउरे म रोक लगाना अउ पर्यावरण ल सुग्घर बनाना हे। कार्यक्रम के तहत नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले आज राजधानी रईपुर के महादेव घाट म स्वच्छता कार्यक्रम के आयोजन करे गिस। संगठन म छत्तीसगढ़ के राज्य निदेशक श्रीकांत पांडे ह बताइन हे कि ये कार्यक्रम म युवा मन बढ़ चढ़ के अपन भागीदारी निभावत हे। नेहरू युवा केंद्र रईपुर के जिला युवा अधिकारी अर्पित तिवारी ह बताइन हे कि स्वच्छता कार्यक्रम जिला अउ ग्राम स्तर म चलाए जावत हे। ये कार्यक्रम म जम्मो जिला ले 11,500 किलो ठोस अउ प्लास्टिक कचरा इकट्ठा करे के लक्ष्य राखे गे हे। ये कार्यक्रम म जिला प्रशासन अउ एनएसएस घलो मदद करत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार स्वाधीनता संग्राम अउ उंखर गौरवशाली इतिहास म विशेष अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी आयोजित करत हे। ये प्रश्न राष्ट्रीय स्तर म आयोजित प्रश्नोत्तरी स्पर्धा के तहत पूछे जाही, जेखर सेती एखर जवाब प्रादेशिक समाचार बुलेटिन के क्विज बर निर्धारित ईमेल या फेर मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बतइया व्हाट्सएप नंबर अउ ईमेल म भेजना हे। अमृत महोत्सव क्विज आज के प्रश्न हरय, भारतीय विद्यार्थी मन ल भारतीय सभ्यता के मूल्य के शिक्षा दे बर सेंट्रल हिंदू कॉलेज के स्थापना कोन करे रिहीन? एक घांव फेर सुन लव, भारतीय विद्यार्थी मन ल भारतीय सभ्यता के मूल्य के शिक्षा दे बर सेंट्रल हिंदू कॉलेज के स्थापना कोन करे रिहीन? सुनइया मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 म या फेर ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। ये प्रतियोगिता बर एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म उंखर नांव के घोषणा करे जाही। काली ईद मिलादुन्नबी हरय। कोरोना संक्रमण ल देखत प्रदेश के आने-आने जिला म प्रशासन डहार ले ये तिहार के आयोजन बर दिशा निर्देश जारी करे गे हे। एखर तहत रैली, सभा अउ प्रभात फेरी के आयोजन म रोक लगाए गे हे। संगे संग काली मस्जिद म तकरीर अउ परचम कुशाई नइ करे जा सकय। उहें, प्रशासन कोति ले घलो ईद मिलादुन्नबी के मउका म सार्वजनिक कार्यक्रम के आयोजन के मंजूरी नइ दे गे हे। ये दौरान कोनो भी प्रकार के सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन नइ होही। नगरीय प्रशासन अउ सरगुजा जिला के प्रभारी मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह कहिन हे कि अंबिकापुर के मेडिकल कॉलेज अस्पताल म नवजात शिशु मन के मौत के घटना फेर मत होय अउ इलाज म थोरको लापरवाही होही त एला बर्दाश्त नइ करे जाही। ओमन काली अंबिकापुर पहुंच के अंबिकापुर मेडिकल अस्पताल के जांच करिन। श्री डहरिया ह मेडिकल कॉलेज के बड़का अधिकारी मन के संग ये घटना ल लेके गोठबात करिन। ओमन अधिकारी मन ल निर्देश दीन हे कि अस्पताल म कहूं डॉक्टर मन के कमी हवय, त संविदा भर्ती ले खाली पद मन ल भरे जाय। खबर के मुताबिक, अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल के शिशु वार्ड म पाछू 16 अक्टूबर के चार झिन लइका मन के मौत होगे रिहिस। रायपुर पुलिस ह चरस तस्करी के मामला म एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले करीबन 1.5 लाख रुपया के चरस बरामद करे गे हे। पुलिस के मुताबिक, ये आरोपी उत्तराखंड के रहवइया हरय अउ रायपुर के गास मेमोरियल मैदान के तीर चरस बेचे बर ग्राहक खोजत रिहिस। उहें, राजनांदगांव के बसंतपुर पुलिस ह घलो नशीली दवा बेचे के आरोप म एक झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 300 नग नशीला दवा बरामद करे गे हे। इही बीच, भिलाई के चरोदा स्थित यूको बैंक म डकैती करे के साजिश रचे के आरोप म पुलिस ह अपचारी बालक समेत पांच झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले पिस्टल, जिंदा कारतूस, चाकू अउ कटर के संगे संग डकैती म बउरइया आने-आने जिनिस बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्यपाल ह आदिवासी समाज के आह्वान करे हे कि नवा तकनीक, शिक्षा अउ व्यवसाय अपना के समाज के मुख्य धारा ले जुड़य। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के नवा मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ह आज अपन पदभार संभाल लीन अउ काली ईद मिलादुन्नबी हवय। कोरोना संक्रमण ल देखत प्रदेश के जम्मो जिला म प्रशासन डहार ले दिशा निर्देश जारी करे गे हे। रैली, सभा अउ प्रभात फेरी के आयोजन म रोक लगाए गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।